का कैमरामैन खेसारी लाल यादव के रंग दे बसंती के ट्रेलर आइल बा देखली ह ना तब तते सुअर है तो तो का हाल बा भाई लोग का तू लोग जानत तारा लोग जब हम फिल्मिया के ट्रेलरवा पहली बार देखनी ह तो हमार हई हालत हो गई दूधू को खेसारी दूधू को बंदूक ये कर लो पहले। साला एक बार हो गई साला 50 बार लगैले में क्रीम मैया के नैया पार लगाई। संघर्ष 2 के अपार सफलता के बाद खेसारी लाल यादव लेके आ चुकल बड़न रंग दे बसंती। आरू इ फिल्मिया में इतना तगड़ा डायलॉग बा, इतना तगड़ा फाइट बा कि साला हम सोचे में मजबूर हो गए। ई कैमरामैन बॉलीवुड फिल्म ना नु अरे ये नु हम देखा तानी। तेरे मौत की परछाई तेरे सल्तनत की तबाही है हम, पर जो वतन का नहीं उसकी खैर नहीं। पिछला बार संघर्ष 2 देख के लोग ई कहत रहे कि फिल्मिया में कोनो कहानी नहीं खे, लेकिन रंग दे बसंती में हई वाला फिल्मिया में बहुत ही तगड़ा कहानी बा। आ कहानी ई बा कि एगो आर्मी के जीवन कैसन होला ई फिल्म में देखावल बा। मर्द के पहचान ओकरा काम से होला, पत्नी से ना। कहानी तो एकदम तगड़ा बनही बा, लेकिन फिल्मिया में सस्पेंस भी बहुत ही बड़ा भर के बाटे ना। तू ही लोग देखा लोग ना, कबो खेसारी भैया देश खातिर लड़त रहन तो कबो हिंदुत्व खातिर लड़त रहन, आ कबो मालो पटा लेता रहन। तो आरू ई फिल्मिया में खेसारी लाल के लइको काम कइले बा, लेकिन कहूँ ट्रेलर में देखावल नहीं खे। राजन फिल्म में डायरेक्ट आई, लेकिन एगो बात तालो के बताओ तनी राज के हमार तो ई लागत है ई फिल्मिया में दूधू गो खेसारी लाल यादव बड़न, मतलब दूधू गो डबल रोल बा। अच्छा हमको सिखा रिया है। लेकिन इहो फिल्मिया पुरानका फिल्मिया संघर्ष 2 ऐसन बेकार बा, खराब बा, कुकुर बा, लड़बक बा, ऐसन जिन बोलियन उनकरा के मार के उजड़ कर दे। बाकी अगर तू लोग खेसारी लाल के असली वाला बड़ा वाला फैन हो लोग तो ये वीडियो के लाइक कर लोग, चैनल के सब्सक्राइब कर लोग, काहे कि एमे भोजपुरी के हर अपडेट आएला जुड़ल ज्यादा से ज्यादा खेसारी लाल यादव के बारे में। तो जल्दी से लाइक सब्सक्राइब ठोक दो लोग, मर्दे ठोका लोग।